जो सज्जो ये हो चकुरी भाई ये हो अरे हम दाल बनी ना हो अरे दाढ़ी बाली बनी हाँ एकदम बैठा बच्चे हैं हाँ बैठा निशा से कहा भइल बा हाँ हाँ पानी लगाई कि तेजाब पे पानी हो भैया पानी हाँ अच्छा ठीक बा बनाओ टिकरी लगाई कि पानी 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 हाँ तेजाब ना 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 अच्छा मोबिल लगा दी हाँ नाशा लिखे ना भाई ना भैया हाँ ठीक बा हाँ हाँ तो है तो कहाँ के बौरा मर भेजा आगु हमरा भी पागल के दम आए तो रतनी को ऐसी नहीं खे खराब कर दो। अरे अरे बकर लोल कहा रे निशा कहाँ भइलो रे अरे भाई निशा भइलो हाँ कौची से बनाई की छुरा से कोई भाई बखोरन बबुआ अरे छुरा से बनाई की कौची से कैसी से अरे बड़ा काला है दारू रे ठीक बन हो हाँ चकुरी भाई है ना अच्छा कटाई ना नू ना एक दिन छोड़ दी कि रह दी ऐसे सोचना आए ना आपसे भड़काऊ कहाँ के मर्दे बकलोल पिया कागुल बा मारो थप्पड़ से होश में रह ऐसा तोरा हिलाओ चाहे बड़े कर जो बहु ना हैं चकुरी भाई ऐसे बना डाली कौन से बनल रे क्या दाल बने दे ना अरे इका करता रे तू रे अरे है पैसा दे के जो ना पैसा दे के जो है रे पैसा दे है ने ना पैसे मेरे ना काहे ना देबे हैं कैसे दाल बने एक नंबर दाढ़ी बनल बा ना बनल बा दारू बनी दारू कहाँ ले ले बड़े है रे हाँ अरे मर्दे ई तो पाका दारू ले ले बा भैया ठीके पिया खहो हैं ना हम देंगे ना ई का करी हो भैया ई फैसला कर दे जा देखा तारा बौरा है के तो कपारे ए बौरा के फेरा में हमरा के डर लग जा